कहाँ जात हे यार? नून धरे था नहीं रे। सलिहा घाट। सलिहा घाट। पिकनिक। तैं कहाँ जात हस? ए, सलिहा घाट जात हन। नून धरे कि नहीं रे? काय का धर डारिस संगवारी हो, हम चलते हैं आज पिकनिक। और ये हमन के हड़िया तबेला अउ गाड़ी वाड़ी आत हे। ये दो हमन के मोर गाड़ी ये दे हे। ऐसे तो हमन वीडियो वीडियो बनान में पिकनिक जाथन तेकर, लेकिन आज पहली बार नहीं यार। ब्लॉग। हाँ, ब्लॉग में बने रहा। इसने मजा नहीं आए। तो ओमन गाड़ी वाड़ी लेके ही संगवारी हो, हमन जाथन जगह देखबो। ये दे आगे। तो नहीं गए हमें। चला, अब हमन के टीम आगे। अब दुर्लभ भैया गाड़ी देख सकत हो, ये कंजूस आदमी है, गाड़ी लिस्ट तो नहीं खवाइस यार। ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। देख, खा यार। ओ देख यार, ओ देख यार, ओ देख, ओ देख, ओ खवा यार। तब चला, वीडियो में बने रहा, मिलथन सीधा हमन जगह वगह ला देख के। मैं आज तक को तुम लोग गाड़ी पिकनिक नहीं पाए। वाह, देख। पार्टी नहीं पाए। हमर संगवारी रोज खाए से चले, हम कतो खाई तो एक ठो पुड़िया नहीं मिले आज तक। एक ठो पुड़िया नहीं मिले आज तक। त संगवारी हो, ये दे आगे, ई गाड़ी लिस हे, ये दे लखा हे, पिकनिक देत हे। और देखता बता दूं ले भैया, गाड़ी ते खास पिकनिक है? ना। ना। ना, कभी देख, देख, संगवारी हो। चला, मिलथन सीधा हमन नियर, ओ, ना, डैम में। घर जाए के बाद सुरता आहूँ, सपना मा वो तोला सताहूँ। हरियर पाखी पखुरिया बरोबर सुरता घलो हरियाए रे। सुर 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 जुड़ पुरवैया का सपना बन के तेहा आए रे। त संगवारी हो, हमन तुमन ला बतात हन नजारा, निया। हाँ, हमन तुमन ला पिकनिक मनाबो, लेकिन तुमन ला नजारा बतात हन। अउ ब्लैक स्कॉर्पियो देख लो, कतका तगड़ा दिखत हे। आईफोन का। हो, आँखी म तोर चेहरा बसे हे, दिल म हे तोर नाम। खोजे हे तोला मन के पपीहा, फिरे ते बन के छाँव। तो संगवारी हो, फाइनली नजारा बता देथन नियर। हाँ यार। हाँ, रुका, रुका। ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। भोरा के नियत घलो नेक नइये, झन गाँथ खोपा मा गजरा ला। मन के तोरे फुलवारी मा, नैना कारी कजरारी मा, मन के स्लो मोशन मस्त वाला, कैसे देखिए, ठीक। देखो, स्लो मोशन में बनात हूँ भाई। चल, पोज मार रे। एक, दो, तीन। पुष्पा the boss. तुमन ला नीचे लेके चलत हन संगवारी हो, जेमे पिकनिक मनाबो। सावन के बरसा गरज बरसे, तोर सुरता म जोही मोर मन तरसे हो, ले जा लान दे दे हो। ले जा लान दे जंवारा कोदो के मिरचा हो, ले जा लान दे दे हो। संगवारी हो, फाइनली हमन के जगह मिल गे। एमे तो हमन चाउर और धोए आए हन। तो देखिए, मोर गुठियार लगाए हे मोला बेचारा। ये दो रुख के छाँव हे, मस्त, कतका मस्त। तो देख सकत हन, जैसे मोर चाउर ला निकालत हे। कब तक रुक सकत? क्या ही बोले संगवारी हो। क्या ही बोले संगवारी हो। पता हे, कैमरा चालू नहीं रही ना, तो मैं ऐसे वीडियो बनाए जाबो, ऐसे बनाबो, ऐसे बनाबो कहत रही। अउ सिरू नारायण के गार्डन जाबो। हाँ, ई कथे संगवारी हो, बैकग्राउंड में ना सूर्य नारायण के गार्डन, इकरे ख्वाहिश गार्डन हे। कुकरी ते रांध गोरी चखना मा वो, भात नहीं तो खावो रानी मखना मा वो। ये कुकरी ते रांध गोरी चखना मा वो। अच्छा? भात नहीं तो खावो मैं तो। हमन इसने खाए पिए वाला वीडियो बनातेन, तो कतका कन वीडियो डाल डाल रहतेन अभी तक। बहुत, 1.5 लाख। 1.5 लाख वीडियो। वही में तो मोटा आया रे। अउ चंद्रभूषण देख डारही तारे, है? हाँ। चंद्रभूषण देखा था तो कल दू शब्द कुकरी मछली के बारे में। वो बेचारा स्टोरी डाल लेगा अपन। भगवान। साहिल, हाँ। त बता दे मन ला, सुमित के डौकी ही तो ओला रांधे में नहीं लागे। नहीं लागे, हाँ। वो रांध डारथे। कौन कौन शादी करिहा, कमेंट करो। ये हरे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। एक अच्छी बात होइस रे। हैं? क्या बे? शादी करिहा ते कमेंट करे। एक अच्छी बात होइस। चल, सीधा सीधा कमेंट। नहीं लागे, दुल्ले भैया कमेंट करिहे बात में नहीं यार। हाँ, ओकरे शादी का अगोरा करत हन हमन यार। जल्दी बिहा विहा करतीस कके। ए दुआ। ये का टावर हे साहिल? ओला लाइट हाउस बोलथे। एला नरेंद्र मोदी टावर कथे। तीन झन मन सकबो। कौन मन? हो अंडरवर्ल्ड में जिक्रा यारा के नाम का। त देखा संगवारी हो, बड़े भैया अब एक ठा चैलेंज हे, एला खाना हे मिर्चा एक सांस में। चल तो खा के बताही। तय हे। मैं खा? हाँ। बड़े भैया बोले। मुंह म ल खा, नाक म ल बीजा निकल जाए। त फाइनली संगवारी हो नहा डरेन, अउ ये लखा 1 घंटा बुलात हे मोला। 1 घंटा हो गे कहत हे, नहा के नहीं सके अस कहत हे, अउ लखा चाबी म धरे रहेंव, ओकरे बर नहीं जात रहिस। अब लखा गाड़ी चालू हो। के चाबी। कतका? 1 करोड़। 1 करोड़ के चाबी। 1 अउ 88, 8 जीरो। त संगवारी हो, फाइनली हमन आगे नहा के। अब तुमन ला मैं बतात हंव हमन के भात साग ला। कितना दिन हो गया रे तेरे को मिलके, तू नहीं मिली तो अपन बहुत रोया। अभी तेरे को देख लिया ना, दिल को ठंडक मिल गया। त संगवारी हो, फाइनली हमन के एक ठो काम आगे, ओमन के बात ले इग्नोर कर देवा। अब ओमन के आवाज ज्यादा आथे मोला। तोला कहाँ देखी, मोर दिए कैमरा हे त। संगवारी, हमन के एक ठो काम आगे हे। देखा संगवारी हो, अब बर्तन फूल तो खा डारे हन, अब बर्तन धोए के पारी आए हे, ते दे हमन धोवत हन। असली ब्लॉगर से नहीं लागे। अब मोर भूथियार मन बर्तन धोथे, चला मैं बतात हूँ। ए दे, ए बेचारा डौकी अही ना, एकर डौकी अही ते मस्त खुश रही, मानथे घलो, रांधथे घलो। डौकी जो भी आही, वो खुश रही एकदम। हाँ। 100 में से 10% मोर दोनों भतीजा के लिए। हाँ। मिलही तो कमेंट करिहा। हाँ। या। अब दोनों फोटो बता, जे पसंद करही, ओकर ऊपर कमेंट करही। हाँ, ए दे। एक नाम सुमित, एक नाम साहिल है। हाँ, ए दे, ए दे। दोनों भतीजा में फुल काम करे सकथे, बर्तन भांड़ा, खाना पीना। हाँ। डौकी ला कोई परेशानी नहीं हो। कोई नहीं, गोड़ो ल रगड़ दिही डौकी। मतलब इसना का कथे, दीपावली ऑफर तुमन ला नहीं मिले। ऐसे तो पहली बार पिकनिक के वीडियो बनाए हन, नीचे में बहुत बहुत ज्यादा हमन पिकनिक मनाए हन। इसना ब्लॉग बनाते हैं तो हमन के हर सप्ताह या 15 दिन में एक ठो डलतिस नहीं है। हाँ यार, मतलब 250-300 डल जाए। ओहो, 250-300। ज्यादा बढ़ाते हैं। तुमन के गाड़ी हो गया यार? चलन तो यार, वहूँ आथे यार, अभी बैठ गए पूरे। दिल मेरा धड़के रे। संगवारी हो, अब हमन चलत हन घर। चला मिलथन अगला कॉमेडी वीडियो में। अब तब तक के लिए बाय।